चा पीवै है अर गिरका के बाहर नै चल जी। चा बनाणी थी, अरे पतीला, ए बेबे, यो भांडे भी। आए, तन्नै जमा ए शर्म नी आंदी? ये बर्तन मांजे कोनी जांदे? चा की घूंट पीऊं थी, वा भी ना। और ऊपर तै मार दे कहीं नै, फूटे कोनी पे, कसर रह रही ना मैं फूटण में। फिर धोए ना जांदे के तेरे पै? धोऊं मैं, नौकर लाग रही हूँ तेरी? क्यां तै मैं तेरी नौकर लाग रही हूँ? फिर मत मांजे, मन्नै कद कही मांजण नै। फिर इन्नै बुआ चा पीवै है, मांज के धो के धर तो दिया करे। मन्नै पीणी होगी ना, अपणे आप बणा के पी लूंगी, अर मेरे पे चिल्लाण की जरूरत ना है। अच्छा, धोए धाया में बणा के पी लेगी तू। क्यों? रखा था हमने दोनों जणियां ने। ए दलू से मांज ले फिर। के बात, नौकर लाग रही हूँ? ओहो, एक और आई न्यारी नौकर है। किने? तन्ने कोनी दिखदे के भांडे पड़े होए? हमने तो दिख गए। फिर धो ले। फिर तेरी फूट रही, तू मांज ले। अच्छा, नौकर लाग क्यों रही किसे की? बेर बेर भी नौकर ले रखी, नौकर ले रखी। कमे करना धरना सीख गी ना, करके धोळा मुंह लिकड़े भीतर तै। तेरे तै तो सोहणी हूँ फिर भी। ओहो, रुक जा। अच्छा, तेरे की तरह बांदरी सा मुंह कोनी मेरा। मेरा ए, तक बांदरी सा। सुण ले मेरी बात है, दोनों जणी लाव अर लाली अर बैठ जे, मेरे खातर छोड़ जे यो काम है। काम करना तो कर लियो, अर नहीं अपणा बैठ जो जाए, ठीक सै? बोलण तो नू लाग रही जणो सारा घर तू ए संभाल रही है, और तेरे भरोसे पड़ा सारा। काम तो कह लाई थी, और कौन संभाल रही थी इस घर नै? ए, सरपंचनी हो, शर्म आ सै तन्नै, हैं? तीनों की तीनों रांडी ढांडी हो रही तम, लाग यार जूत बजाणा, लोग खड़े बाहर ना में, शर्म थोड़ी बहुत सै कोनी? बात सुण ले माँ, मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है। क्यों? बर्तन ही ना मारे, बगा के मन्नै नहीं मारे। आए, तेरे बाप ने दिया था के कोई टोपिया, हैं? आ कोई गिलासी? क्यां तै माँ, ये खावै अर पीवै, धर दे उरे बासण, मेरे खातर के बात, मैं मांजे जाऊं रोज की? क्यों? बाप का तो नौकर लिया हुआ रे। ये लाओगी नौकर, या बन रही दादी। दूर तो जो भीतर काम चल रहा है, इसने तो बन की ना बना के दी, मैंने दी हमने बना के, बर्तन भी मांजण मैं मांजू इनके। क्यों लकड़न हो रही? क्यों लकड़न हो रही? सही लकड़न हो रही हूँ मैं, तो मत कहा करो किसी है। माँ देख लिया है कितनी जीभ लाग रही है इसके, या तो आगे कोनी आण देंदी। रुक जा ले, कम ये जीभ लाग रही है। क्यों है माँ? भाई, क्या बात है? जीभ बाजेगा? थानेदार आ गया घर में, थानेदार है। के तुम भाई ना है? इन रांडियां ने बल में कर लो। भाई, ये कोन डटैं, ये उठ जाएंगी। माँ, इनका तो तुम्हारा थप्पड़ है। थारा तो बस की सै कोन्या, अर मैं इनका थप्पड़ मार दूं। ये बोरी फूल के ना गुब्बारे बरगी। माँ, घर में ये तीन तीन बहू रही, तू कासन मान जाएगी? मुंह कुकर उठ जाएगी माँ, इसके दो मरवाणो थे, घर का काम तो करना पड़ेगा। फिर मैं तो सारा काम करूँ हूँ, ये हाथ मोड़ जा जब पे। काम करे नहीं तो बासन कोनी पड़े पावैं रे, दो हाथ लगा के तेरे मांजे कोनी जाते। एक टोकरा मांजे थे बे, भीतर काम आले लाग रहे, उनका चा पाणी बनाया था मन्नै। घर में तीन जणी हो, काम कितना अंडा उड़े काम सै, ये तू कर दे, तू कर दे, तू कर दे, कौन सी का बस का काम कोनी हो, हैं? बेरा कोनी भाई, घेर में जाके तीनों लुगाइयां ने एक बार भी नहीं देखा सै, दूध पीण ना सारी तैयार है, हैं? और डांगरा का काम मैं करूँ सूं। एक काम करो, उन भैंसा ने और बेच दो, डोली में ले आई जाएंगी और पी जाएंगी। माँ, उन्हें बेच और चाहे राख, डांगरा का काम मेरे तै ना हो, पहला ही खोल हो रही मेरे बाप ने। कर बेच देंगे, दूध नहीं पीना ये माँ। फिर अपनी बहू धोरै करवा ले, तो मैं ना करूँ। करण लाग रही वा, और सब दिन वही तो करे है। नु कैसे? बासन ना मांजे गए तारा भाई। अरे इसका सर पर क्यों चढ़ा, उसने कह लेने। ना। मैं तो कुण सा ही ना कहंदा भाई। शीशा में जड़वा ले इन लुगाइयां ने, डूब के मर जाओ। फिर माया राड़ क्यूकर मटे, तू वो बता। ताऊ, मिट जाएगी राड़, अपना खेतां में घर बना ले, न्यारा होना हमने। घर बनाना शान बात है, घर का रुपये लागेंगे। फिर मन्ने भी मेरा रुपये लागेंगे। फिर को जोड़ रही है तमन्नी, काम ती करती कोनी, घर बना दे इसका खेत में। भाई कुछ नहीं, इसका भाई बतेरा साहूकार है, घर तै ल्या के बनवा देगी। हाँ, घर तै ल्या बनवा देगी, फिर रोज परचन दे सुनू इसके, मेरा भाई ने दे रखा है, मेरा भाई ने दे रखा है। तो यो क्या कचो तुम्हारा होता हूँ? हाँ भाई, या तो रुपया रे, हमारा तो कौन पे होते, हम कितना बनावांगे? फिर तेरे तो किसी ने कहीं बनाने की पड़े रहा अपनी कोठड़ी में। अच्छा। ये तो मैं इसीलिए आया, इनका तो गेटू में काका बैठा, किसी का तो बहुत करना पड़न दिन की। एक दिन ना भीतर ले जाके सारी कूट ले, ये सारी पधरी हो जाएंगी। अरे, बहू तो सब गाम में आ रही है, पर थारलिया बहुआं बरगा तो भाई कोई मुकाबला करे नहीं सकता। इन्हें खाड़ा में ले जाओ और इन पर कबड्डी, कुश्ती, गेमां में छोड़ दो इन्हें। माँ, याड़े बना दे इनका डैम, इनका दो दो कराए ने, ये तो भाजी भाजी काम करे। कर लिया भाई ना तो काम, लुगाई कोनी बैठ के, सब बैठ के। करेंगे, करेंगे, चल, बाबू ही बैठे हैं, बुआरी बड़ी, बुआरी बैठ जा। तू भी डग ले करने। अच्छा, तू भी बना ले, घणी ना सुना रे इनकी। ओहो, हे भगवान, बड़ी राजी हुई थी। अक तीन तीन बेटे हो गए, ऊपरा थोबड़ा करके चाल्या करदी गाम में। अक तीन बेटे हो गए, थाली फोड़ के धर दी। और मेरे तो तीन बहू आऊंगी, कसूती ऐश करूंगी। कर ली, सारी तलाकण आगी मेरी बुआ, भांडे मन्ने फोड़ने पड़ेंगे, खा तो लेंगी। ये मालिक, हे भगवान, टोबरे माज दे, इनकी कलेश तो अच्छा, मैं एक काम कर लूँ ना, तो ही ठीक सै। का का घर में राखां सै, तीन तीन लुगाई सै। ए माड़ी चाय घूंट बना ले। बनाऊं सूं माँ, संगवाऊं थी उरे, सारा खिंड्या पड़्या है। अर वो कड़ गई? गई होंगी प्लाट कानी, और तो कित जाएंगी वो। इनने भी काटड़ू की ढाल गैल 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 एक दूसरी का न्यू रहेंगी। तन्ने तो ब्यांदड़ भैंस के गैल रहे सैं, ये वो दोनों प्लाट में चल गई, उरा का काम उन्हें किमे दिखा ही कोनी। हे भगवान, अच्छे संकट में घेरी मैं तो। मैं तो आ सूं प्लाट में, तू सट दे सी चाह बना दिए, अच्छा, आके पी लूंगी। ठीक सै माँ। ठीक सै माँ। मन्ने ही सुणाए जा सै। उनका तो देखा कोनी। सही कहा किसी ने, जो कमाण आला अच्छा हुंदा तो क्या ना बोल रही। सुन्नी छोड़ रखी। खुद तो चला गया अर मेरे तै न्यू कह डांगरां की छानी कर दिए। पड़ी रहण दे, मैं ना करती, ना मेरे बस का। एक बार मेरे भाई धोरै फोन मिलाऊं। हेलो। हाँ बेबे। राम राम भाई। राम राम बेबे, सब ठीक ठाक है? कित ठीक सूं भाई, कित कांजरां ब्याह दी तन्ने मैं। के बात होगी बेबे? परिवार तो बढ़िया था, सारी चीज ठीक ठाक देखी थी। सही कहा भाई, पहला दिखे थे बढ़िया, इब तो इनके सींग जाम रहे हैं। क्यां तै बेबे? भाई, सारे पीछे लागे रहे, दुखी राखे मन्ने ये, मन्ने ना रहना आड़े। ना बेबे, तीन भाई बढ़िया, परिवार मौसी बढ़िया, सारा काम मिल बांट के करो, सब ठीक ठाक सै। हाँ, तन्ने लागे भाई बढ़िया, और तेरी मौसी निरी गाळी बके मन्ने, और मैं एकली कितना काम करूँ, वे दो आ रही, वे तो क्या ही हाथ ना लगाती। क्यों, बात पढ़ी लिखी है, समझाओ उनने भी परिवार में। भाई, मन्ने तो निरी समझा ली, पर मेरी कोई ना सुनता। भाई बेबे, इसी बात सै तो कोई मैं आऊँ फिर एक दिन मिलण ने फेटण ने। हाँ भाई, मैं न्यू चाहूँ, तू आ जा, अर इन्हें समझा के चले जाइए, अर ना मन्ने आड़े ते ले जाइए अपनी गैल। ना बेबे, घरे पार कोनी पड़े, देख घर तो उड़े बसेगा, और बढ़िया परिवार है, काम करना पड़ेगा। अपनी माँ और भी तो काम करया करदी, खेतां में कितना काम था, घर का काम, खेत का काम, डांगर ढोरां का काम, इब तो तम तीन सो। फिर भाई, तीन सां, ये तो नाम नाम की है, काम तो मन्ने करना पड़े सै, मैं कितना करूँगी? देखो बेबे, अगर घर बढ़िया रहेगा ना, मिलजुल के चलोगे तो गाम में भी इज्जत रहेगी, समाज भी बढ़िया देखेगा और घर भी उन्नति करेगा, बालक भी बढ़िया पढ़ेंगे, तो न्यू है ना, सब कुछ ठीक ठाक रहेगा बेबे। छोटी छोटी बातां पर ना लड़ाई कोनी करया करे, और हर घर में छोटी छोटी बातां पर न्यू होया करे, एक जणी कह दे तो एक जणी मान ले, सुन ले छोटी बड्डी की। भाई, या बात मानूं मैं तेरी, अब सुननी भी पड़ जाया करे, पर कितनी एक सुनूंगी मैं? एक बार तू आ जाइए भाई, बस मैं चाहूँ एक बार आकर इन्हें समझा दीजिए। बेबे देख, तू जिद करे है ना तो मैं आ जाऊंगा, लेकिन पार तो उड़े पड़ेगी, और मिलजुल के रहोगे तो सब ने अच्छे लागोगे। बाकी माँ भी चिंता करे थारी ढाल सारियां ने, तो माँ भी न्यू सोचे भी मेरी बेटी ठीक रहे, और उसे में भलाई बेटी देख। ठीक सै भाई। ठीक सै बेबे, यार दिल छोटा ना करे, तू इतनी कह है ना तो हम आ जाएंगे एक दिन मिलण ने। ठीक सै भाई, आ जाइए तू। अरे कित फोन मिला रही, कित मिला रही है? मेरे भाई का फोन आ रहा था। आ रहा था, मिला रखा था, दिखाइए। हाँ, मिला रखा था। ये छोटी छोटी बात घरां बतानी कोनी होंदी, न्यू ढूंढ कोनी बसे। पागल सै रे तू तो जमा ए। सही कहे है, मैं तो पागल ही हूँ, वे कोन्या पागल है, मैं बना रखी हूँ तुमने पागल है। फिर छोटी छोटी बात घर ती पुचाओगी के? वो न्यू बताऊं और तो के कहना के नहीं। काम तू तो कुछ करिए मन्ना, अक उनने कह दूं के मैं, मेरे सिर पर चढ़ गया उनके आगे भी तू। आड़े आके तन्ने फोन मिला, सामने हाथ क्यों नहीं मारया? मैंने कह दी थी ना, मेरे तै ना हो काम डांगरां का, मैं ना भेऊं, नहीं सुननी अपनी भे ले। के गलत जाएगी तू इसमें? मेरे तै ना हो जब मन्ने भेणी ए ना आती। मैं सिखा दूंगा, कुकर भे करे, हाँ। तन्ने भेणी ए ना आती। यो ए काम सिखाइए और कुछ मत सिखाइए। अरे फिर लड़ाई है सै के हर चीज का, तड़के लेके शाम ती रामायण बनाई रखोगे के? सुथरी ढाल कोनी काम करना? एकली तै ना हो सारा काम, मिलजुल के होया करे काम। फिर वो एक दूसरे ने समझोगे जब ये होगा, तू उसके सर पे बोल रहा, वा तेरे सर पे बोल रहा, कुकर काम होगा? पतीला उसने मारया था, चा का बगा के, मन्ने ना मारया। तो इब तड़के तू बगा दिए, फिर वो लग जाए कहण उसने बगाया था। अरे वो दोई ए काम चलेगा, दो की स्लैब पर टेक दे, अगली ने मौका ना दे सा। मैं क्यों बगा दूं? मैं तो अपने घर तै ले रही हूँ बर्तन। उन्हें दिखा है बिराणे हैं, जब मारा बगा बगा के। अरे बिराणे क्यों, घरां धरे तो घर के बर्तन सै वे भी, बिना बिराणे सै। उसके बाप ने दे रखे हैं। जिस घर में तम आ रे ना, मेरा बाप के सै वो। इस घर में, अच्छा। हाँ, और इस घर में बाबू, तेरा बाबू वाला, मेरा बाबू, सारे बाबू हैं, आड़े तो धरे हैं बर्तन है। अच्छा, ठीक सै। के भांडे, के भांडे की बात है, के कद अकल आओगी तन्ने? मैं तो घरां जाऊँ और अपनी छैनी भे के आ जाइए, मेरे तै नहीं भीजेगी छैनी, पहला बताऊँ हूँ। सीख ले किमे तो करना। सीख लिया। रोटी पोणी तन्ने नहीं आंदी, छैनी भेणी तन्ने नहीं आंदी, और क्या करेगी तू? छाती फूके ही म्हारी। खोर में दी हाथ कोन मारे। ब्याह के हो गया, कसाई वाला है भाई ये तो। भाई, इनने ना कहा करो, सजन। उसने भी नहीं, ठीक है? आपां कर लेंगे मिलजुल के ने। क्या कर लिया इमरान? मेरा तो ना जमा दिमाग भंड बना दिया इनने। लुगाई के लिए आए मेरे यार जमा। कुछ नहीं, ठीक है, समझ जाए थोड़े दिन में। तेरी भाभी ने भी समझावांगे। अक ना लड़्या करो। समझावड़ी कोन लागा सज्जन है। डेढ़ डांगर है, के सानी है, एक छाबड़ी सानी है, वा कोन कही जांदी इन पे। सुना भाई, ना, इन्ना ना आंदा हो तो हम कर ल्यां, के गया ना म्हारे हाथ, कुण सा लांडे होंगे मेरे हाथ। इसतै आच्छा तो ना रंडे कमा खा ल्यां, या बुहारी मारनी आप ही मार ल्यां, दो रोटी माँ की पाथणी थी, मैं पो दूं भाई। इनका भरोसा के करवावां, किमे करके राजी नहीं। अर फेर वा चैं चैं रहेगी न्यारी, काम करो अर फेर ऊपर तै बक बक सुणो इनकी। कुछ नहीं होता इन बातां में, तू भी शांत हो जा, ठीक है? के शांत हो जा मेरे यार? हो गया यू। हो गया, मैं मला दूंगा रे, वो मलाणी है, जा तू। ठीक। तू के करे सै आड़े? मैं न्यू आया था, मखा के चां चां हो रही है आड़े भी, घरां तो हो रही थी। चां चां में काम कोनी यार, उजाड़े होगा, कौन को बड्डा होगा, इनका समझ में भी आ जाएगा। कुछ नहीं भाई, छो ना घर का नाश होया करे, कुछ नहीं होता इन बातां में। या बात उनका समझ में आ जाएगी ना, जितनी यो नाश होगा ना, उतनी समझ में आओगी, इतनी ये मानना कोनी कौन सी भी। भाई, कोन्या होण देवां नाश, इतना अपनी चालैगी ना, तीनों भाई कट्ठे रहेंगे, नाश कोन्या होवे। अरे अपनी की चाल थी, जिस ढाल का यो कारा रोज होण लाग रहा ना घर में, हालात ने देखते मन्ने न्यू लगा तीनों भाई मन पाड़ देंगे, तामी भी तड़के न्यारे न्यारे खंड ध्यान दोगे। भाई, इसी कोई बात कोन्या होण देवां, ठीक सै, अपना एक्का तो एक्का है, ठीक है, चल कोई नहीं, यू काम मैं कर दूंगा, जा तू। अरे तू जा, मैं मार दूंगा, मेरे तो हाथ से खड़े हैं, तू क्या करेगा, जा और कर ले कि। ठीक सै, करके ना आइए भाई। डेढ़ काम ही कह दे, कट जाएंगे इनके। सूट ल्या दे 2-2000 रुपया के। लाया साला पार होगी मैं, मैं ल्याऊंगा तेरा लाया साला। शर्म तो आंदी नहीं। अरे यार, सही नुक्का नु गंडासा धरो छोड़ दिया रे। के के देवर लग रहा है। के के चीज सगाई, सारी चीज सगानी पड़ेगी। देवर ले मैं गेरूं सानी। ओहो, आइए, मम्मो ठगणी। इब ती कौन सी कोनी यार चाल की? गेरा की तू सानी। अरे वा तेरी आ रही थी तर्रा। तर्रा तेरे बरगी नहीं है। और तर्रा, तर्रा का इतनी जीभ जीभ लटका है, आ तो चलते कोनी। 1.5 मिनट हो गया, सूट बदल के आड़ा फैशन चल रहा है कि मैं। काम तो नहा धो के ना रहवां के? नहा धो के नहीं रहवां। किसी का ब्याह कोनी आड़ा है। काम करना सै। इंटरनेट हो रहा, गोबर का चोतो घेरा कोन जांदा। नू मटक दी नू ना हैंड की, नू मटक दी नू ना हैंड की। तो क्यों पक पक कर रहा है? जदे आई हूँ घेर मैं, ला सानी गेर दूंगी और पानी पिया दूंगी डांगरां ने। खूब गेरया, टेम देख ले कौन हो रहा है, धारा टेम हो गया, इब सानी गेरण आई है तू, करोगी तो ये हाल है। अच्छा पर थल्ला करवा, हमने तो छका दिए था, हमने सब कहे ने। बानी बानी के सूट चाहिए काम करवाओ इनका, इन्हें नखरे लिए पड़ दे। ठीक है, जे लग दियो तो, देवा गई छाए छा। जणु बासड़ी थी जेड़ी दिखा दी, काम का नाम के तो गोजे छूट जाए इनके। ना रे, सही कही थी मेरा बाबू ने, कुंवारा ही कमाई खा लिए बेटी चोद। ये तीनों की तीनों आड़े मर रही आई। नू कोनी, अकेले कि मैं घर का काम संगवा द्यां, के तो तीनों घेर में और के तीनों घर में, मेला बना रख्या सै। आए, हाँ। तू आड़े के करण आगी? उन्ने भी ले आई रे। सानी गेरण आई थी मैं तो डांगरां ने। फिर गेर दी? फिर देवर ने चार बात मेरे ते सुना दी। हाँ, तो तुम इन्ने कर्मा की सो, टेम तो काम करो कोनी, हैं? और वा के करन हड़े? मन्ने कोनी बेरा वे के करे हैं, मैं तो बात सुन दे और चुपचाप निकल ही आई। कसूता काम हो गया, गीतां में जांगी तो कट्ठी जांगी, भजनां में जांगी तो तीनों जांगी, लठ बजाऊंगी तो तीनों बजाऊंगी, हैं? तेरा दिमाग सै एकदम, के सो लुगाई सो, कम चक्कर सो। तो काम तो करां हाँ इब, काम नहीं करते जद भी रो हो, काम कर रहे हाँ जद भी रो रहे हो। घणा काम कोनी करो सो, घर ना चाल जा, ना एक गली धरती में चाल जाएगी, सब मरूंगी तेरे गुद्दी में। हरामजादिया ना खून पी लिया, तीन ढाल की तीन सापण आएगी, देखी जाएगी क्यूकर गुजारा होगा। भोंक भोंक की पागल बना दी मैं तो, उन और देखूं डाकणा ने। आए। हाँ माँ। खून पी लिया खप्पर भरणिया ने, बेरा ने, कद की बैरण थी ये। आए, ए बटेवणी। क्या हो गया माँ, क्या तो छो मोरी है? तेरे ऊपर बिजली पड़ा सके, हैं? के करण लाग रही सै तू, ओढ़ पहली। ताता पानी काढूं माँ, नहाऊंगी। अच्छा, घर का सारा काम सुलटा के लुगाई, फिर भी नहा लिया कर डांगर ढोरा का काम करके ना, अक मंदिर में जागी ना की। क्यों माँ, वे नहाई जब ना कही तने, और मेरा नंबर आया जब तू झिकण लागी। एक बात बताऊं तने, तेरी या इतनी बड़ी जीभ लाग रही सै ना, इसने कतर दिया नहीं, बाहर ना लाऊंगी। आगी समझ में? मन्ने घणी नू सोच ली, दिखा समझ जाएंगी, समझ जाएंगी, पर तम तीनों दाता सिंगी आगी मेरे। हाँ, सही कहे। मैं तो कोना माणस खाणी, वे होंगी माणस खाणी। समझ जाओ कि मैं कोन रही इन बातां में। अच्छा, और मिल बांट के ना काम कर लिया करो घर का, रोटी कर कड़े है। वो डांगरा ने बांधण लाग रहा। अच्छा, डांगरा तो वो बांधे सै, सानी वो गेरे सै, गोबर वो गेरे सै, टिंडी का घी तू खा लेगी, बाजरे की रोटियां धर धर की, घणा अच्छा लागे सै। जितना टिंडी का घी खाऊं ना, इतना तो काम करूं मैं। काम करे तू यार, लपर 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 जीभ ना चलाण का, और के मना कर दी। या जीभ भी तो मैं चलवाऊं हूँ, खुद ना चलाती मैं इसने। तू मेरे तक मना कहेगी तो मैं बोलूँ कोन्या। तेरे भाई धोरे फोन करके तेरी तो टिकट काटूंगी और तने भेजूंगी तेरे घर ने। अच्छा। तू के टिकट काटेगी? मन्नै तो मेरा भाई खुद बुला रख्या है, अर आवैगा। ओहो, बहुत अच्छी बात है, उसनै कह दूंगी। अरे भाई, एक बेमाता नै तो ले जा रहा है, जिंदगी नरक बणा दी मेरी तो इन तीनों की तीनुआं नै। उननै राख लिए, वे छड़ाऊंगी तन्नै बढ़िया ढाळा, मन्नै भेज दिए। अर ना जाऊं, कदे न्यू जाण रही हूँ, वो तो तमनै समझाणा होगा, आड़ै रहूंगी थारी छाती पै। हाँ, थोड़ी कर मेरी छाती नै, एक आधी तो समझदार होया करै, पर तन्नै है ना, तेरी ईर्षा में वो दोनों भी इसी डूबगी, अक कह ना बात है। ए माँ, हाथ जोड़ूं तेरे आगै, मेरे तै कुछ मत कहा करै, ठीक सै ना? अर किमे करवाणा हो ना, तो राजी बोल के करवा लिया करै, अर छोह मैं तो एक भी काम ना करूं। अच्छा। किमे कोनी करां भाई। भाई, न्यू काम करै, खोआ काढ दे इन खातर। नहाणा धोणा पूरा होगा इनका तो। हाँ, खोआ दे दे काढ के ना, अर ये लप लप सोड़ में बड़ के खा लेंगी। सही कह माँ, जाडा हो रहा, गूंद घलवा दे। हाँ। आग खा ले। क्यों खा लियो आग? चूल्हा में धंधा तो पीटा जांदा कोनी, गूंद खुआ दो ना बटोनी नै। मेरे तै जिसा बणै है ना, उसा करूं हूं मैं। या बात मत कहा करै। ये मुंह की जबान चलाण तै न्यारा किमे कोनी आंदा तमनै। तीनों के तीनों है ना, जमा इसा काम कर दिया माँ, इस घर में रहणा औखा कर रखा है। जी तो इसा करै लिकड़ जाऊं मैं तो इस घर में। मेरा तो इसा जी करै सै, तमनै तीनुआं नै सै ना तलाक दिवा दूं, अर बिना एक लुगाई के रांडे हांड लोगे ना तो बढ़िया। अरे टुकड़े तो तम भी पो के खा लो, ये भी रोज रांधण खाण रहण लाग रहा घर में। सवेरे की रोटी 2 बजे पुवैं सै, सांझ की रोटी रात नै 11 बजे पुवैं सै। के जिंदगी सै मेरी? ना के जिंदगी। और इसतै तो घणी सुथरी पुआई खुआ दूंगा। खंदा दे कितै, खंदा जांदे, बला के इसके भाई नै टोरी नै। रहण दे, बेरा लाग जाएगा तन्नै चली जांगी तै। अरे तू बिक जा, कोनी चन्नी मन्नै। ओ भाई। मन्नै किसा काम करण जाणा है तू। चल, घर में। फुलाण तै न्यारा किमे कोनी हो लिया होगा डांगरां का काम तो। हाँ, डांगरां का हो गया, मैं पड़दा लाणा रह। ठीक सै, आके लगा दिए भाई, मैं भी घर नै जा सूं। आजा बेटा, तो सही काम हो गया अपणा, दोनों भाई आ गए। माँ। हाँ बेटा, अरे तम ये झोले टांग के कित चाले? माँ, मन्नै कंपनी में बात कर ली, 20,000 मेरे हैं, 15 भाई के हैं, हम तो उड़ै कर खा लेंगे। कंपनी या घर आली कंपनी रे? भाई, घर आली कंपनी तू संभाल, ठीक है, खेती भी तू संभाल ले, डांगर ढोर का भी। मैं संभाल दूंगी, तो चल पड़े बैग टांग के। हम तो बस घर आली कंपनी छका दिए, तू ही संभाल दिए इसकी भी। अरे फिर मेरा ये बड़मा हो गया, अपनी ये गल्ला ले जाओ। भाई, हम फिर फोन करके नै फिर बुला लेंगे, ना कोई दिक्कत ना है, हमनै कमरा मिल जाएगा इतने, ठीक है। तो अगली नै कह जाओ, फालतू चें चें नहीं करेंगे, ठीक सै ना? अरे तू घणी भड़क ना ले, माँ बैठी बे। अरे माँ का जी नै तो बचाऊंगी, मैं तो कोनी ठीक है बेटा, तम तो चले जाओगे, अर माँ आड़ै इस रिवाड़ में छोड़ दी, हैं? ये भेड़ बरगी लुगाई सै, इनकै बोलण की शर्म ना और ना। चल ले। कुछ नहीं माँ, एक काम करिए तू, घणी टें टें करै नै, दो दो धरै, अर इनकै घरां चालदी कर दिए, ठीक है? सही कहा माँ, यो काम कर लिए। ठीक सै बेटा, तम तो करो नौकरी, देखी जागी। अर सुण, फोन फान करते रहियो, कदे भूखे तिसाए हांडी जाओ। माँ, डरै ना, पहले हमनै प्रबंध बांध दिया सारा, मेरा भी, लीला का भी, कोई दिक्कत ना, तू भड़क ना लियो। अरे तेरे धोरै फोन करदा रहूंगा मैं। अरे इसका ध्यान राखिए, यो टेम पर रोटी ना खावै कोई आए भी। कुछ नहीं माँ, दोनों भाई कट्ठे आप खाया करांगे, मिलजुल के, कोई दिक्कत ना। भाई तू माँ का ख्याल रख। वो तो मैं रख लूं, बोल की बता कट्ठे रहांगे माँ, मैं दूर कोन जावां। अरे बेटा, मन्नै हमारा तो भाई, चिंता सै। भाई भाई, हमारा तो बतेरा प्यार है, बुरा लगाई आएगा कोई नहीं। मैं न्यू मानूं हूँ, थोड़े दिन बाहर जाया हूँ ना यार, राड़ मटी जाएगी और कुछ नहीं। ठीक है, इनकै भी अक्कल लाग जाएगी। देख लेण दे यो भी करके, के बेरा न्यू सल्ला गल जाए। हाँ। जाओ भाई, तम तो फिर जाओ। हाँ, ठीक है। ठीक सै भाई, तौबा का सामना तो तू ही करेगा। कोई नहीं माँ। देखी जाएगी। ठीक सै माँ। चल ना माँ, हम तो। जाओ। ठीक सै। जा घणी बोलेगी तो इनका बाहर का थप्पड़ नहीं होगा, रख दिए। कोई नहीं। घणी दाब ना मानिए। आजा, आजा। आजा, दाब मरे। जाएगी, आजा। ठीक है माँ। हाँ। हाँ, जाओ। अच्छा, अच्छा, फोन कर दियो रे। अच्छा भाई। अच्छा, ठीक है, जाओ। ठीक है भाई। ध्यान से जाइयो। हाँ रे बेटा। ये तो लिकड़ गए। ये तो लिकड़ गए। मेरे तो जाडा चढ़ जावै सै इन रांडियां नै देख के नै। घर नै बड़न नै भी जी ना करै। फिर तू न्यू देख, एक का काम होगा घेर में तो तीनों जाएंगी, एक का काम घर नै सै तो तीनों आड़ै आवेंगी। घेर में कौन सी कोई बंदरी पाड़ दे है? ये फैशन की ढाल था, फैशन की ढाल उल्टी आ जाए। गेड़े गेड़े मारण जाए बता, काम गलियां में न्यू दिखावैं सैं, काम ना, महंगे महंगे कुर्ते सिमा रखे सैं। हाँ, ये कुर्ते का काम को चले, कुर्ते भी जब आवेंगे, जब किमे टोला लावेंगे। बेटा, गलती तो तेरी भी सै, तू भी काम का ना सै, तेरे तै न्यू कही थी, अरे गब्बा लत्ता अपणा घर तै आप ले आओगी, पर तू क्या ना मानना था, क्यों ले आया उसका ऐसा महंगा सूट? मन्नै के बेरा था, मेरा न्यू थी कि मैं थोड़ा घणा पड़वा दे लतड़ा के मैं काम धंधा फूक ले, तो ये वाए बात सही, नंगी पूंछी कुकर राखां, दुनिया की भी शर्म आवै सै। चल बेटा, किमे माड़ी थोड़ी चा की घूंट पीवांगे। चल, मैं बनाऊंगा तेरी खातिर। चलो, यो तो बढ़िया काम हो गया, पाणी आ गया सुबह सुबह और भर लिया। चलो, बेबे का फोन आया था, एक बार सुबह सुबह बेबे तै मिल के जा, के बात होगी, मिल के आऊं बेबे तै। बेबे। भाई, भाई। हाँ, के बात होगी? तन्नै कल फोन करया था। भाई, बात तो मैंने तेरे तै बता ही दी थी। अरे, अरे, आज बेटा। हाँ मौसी, राम राम। हाँ, राम राम बेटा। और ठीक ठाक सै? हाँ, ठीक मौसी। बैठ बेटा। बैठ बेबे। अरे बैठ जा, नुए सिराणा पांदे नुए बैठ जा कर। अरे ले, तेरे खातर ले आया हूँ फल फ्रूट, खा लियो। सवेरे सवेरे क्यूकर गेड़ा मार दिया तन्नै? आणा के मौसी, कल बेबे का फोन आया था अर मन्नै लुटी जाणा था, तो न्यू सोचा कि बेबे तै मिलता हुआ एक बार फेट के चालूं मैं। हाय बेटी, क्यों फोन करया था तेरे भाई धोरै? के बात होगी? माँ, मना तो कर लिया था, अपने भाई धोरै फोन ना कर सकती मैं। नहीं, बता बेबे, के बात होगी? भाई, बताई तो थी तेरे तै। नहीं, खुल की बात बता मेरे ताईं। जो रात में जो तू बतावै थी, खुल की बात बता, के बात है? भाई, यो है घर का लड़ाई झगड़े का। घर का लड़ाई झगड़ा? हाँ। ये घर का लड़ाई झगड़े किसमें कोनी होवै? होवै हैं भाई, पर इतने ना होते जितने इस घर में हो। परिवार तो बढ़िया था, सही देख्या था, किस बात पर थारे लड़ाई झगड़े हुए हैं? बेटा, मैं बताऊंगी किस बात पर हो सै। देख बेटा, तीन बहू सैं मेरे घर में, डांगरां का काम कोई सी करके राजी नहीं, तीनवां में तै। देख बेटा, मन्नै न्यू कह दी डांगर बेच दूंगी तो घी दूध कित तै खाओगे? इन्नै बढ़िया खाणा सै तो डांगरां का काम करणा पड़ेगा। तीनों साफ नाटगी। अर रही बात बेटा, वा बडली सै, बड़ी गरीब घर की सै, वा बेचारी करै सै काम अर सारयां की सुणै भी सै, पर तेरी बेबे है ना, एक की तो बात नहीं सुणती, कती नाक पर माखी नहीं बैठण देंदी बेटा। इतनी बड़ी जीभ सै, टाढ़ टाढ़ पड़ै इसनै, के तो ले जा अर के इसनै सुथरी ढाळ बसण की कह दे बेटा। क्यों बेबे, थोड़ी आगे ले कुर्सी, डरै ना, तेरा भाई है। के कह मौसी या बात, तू काम कोन करती? भाई, काम तो करूँ, जिसा मेरे तै बणै वो तो करूँ हूँ। फिर बेबे, थामी घर में लड़ाई झगड़ा अर मौसी न्यू कह तू काम कोन करै। घर में थामी तीन तो थामी रही अर एक मौसी, मिल बांट के काम कर लिया करो। अर जब काम तम करया करदे घर में, माँ थी, सारा दिन घर का काम करया करदी, अर के छोटी हो काम करदी। बेटा, या ही तो बात इनकै समझ में कोनी आंदी। इब तू न्यू बता दे, खाण नै मैं नी रोकदी, पहरण ओढ़ण नै मैं नी रोकदी, क्याहें की इनकी रोक टोक कोनी। बाजार में जां जी करै जी उसा सूट ल्यावैं सैं। एक बात बता, बड़ा बडेरा घर में बेटा शिक्षा ही देण का हो सै, हैं? इनका के किमे मैं लेऊं सूं, किमे इनका करूं सूं, पर ना, तेरी भाण तो बस बात बात पर धमकी दी जा सै। मैं तो ठाडे घर की सूं, मैं क्यूं ओटूं, मैं क्यूं गोबर गेरूं। तेरे बाप नै रिश्ता करया था ना, जिब बड़ा कुणबा देख्या था म्हारा, अक बढ़िया परिवार सै, बड़ा सारा कुणबा, मैं मेरी बेटी नै ब्याहूंगा। तो बेटा, ईब के इसनै कीड़े खां सैं आड़ै। ना मौसी, मैं बेबे नै समझाऊंगा अर ये काम भी करेगी अर पूरा परिवार अगर इकट्ठा रहेगा ना, तो उन्नति भी होगी परिवार में अर टाबर भी अच्छे पढ़ेंगे लिखेंगे अर सारे परिवार में बरकत भी होगी। मैं मेरी बेबे नै समझा के जाऊंगा, इसे आगे इसी कोई छोटी बात नहीं आओगी मेरी बेबे की तरफ से। बेटा, बस मैं भी न्यूए चाहूं सूं, देख, इनके बालकां नै पाल दूंगी, कै दिन जीऊंगी मैं। इनकी तो किमे न किमे सहायता ही करूंगी, हैं? बिल्कुल। ठीक मौसी, मैं चालूं माँ, मन्नै ड्यूटी पर जाणा है। ठीक सै बेटा। हाँ, कदे मौसी, कदे माँ, खुश रह बेटा। ठीक। दाम जाइए, फोन फान कर दिए। ठीक सै बेबे। भाई, मैं भी चालूंगी गेल, मैं ना रहूं आड़ै। ना बेबे, किमे बात कोनी, तू आड़ै रह, मैं समझा दूंगा सारां नै, अर मिलजुल के रहो, अर अपणे परिवार नै संभालो, बालकां नै संभालो, अर समाज भी बढ़िया देखेगा, अर अपणे घर नै चालेगी। उड़ै के कहेंगे पाण आले मोहल्ले आले, न्यू कहेंगे ये ब्याही थी, अर ये उल्टी घर नै ल्याके छोड़ दी। कितनी बेइज्जती होगी तेरे माँ बाबू की, साथ ही तेरे भाई की बेइज्जती होगी। इन चीजां में किमे कोन रह बेबे, घरां में ना छोटी मोटी हरकत सबकै होया करै। एक टोकरा में 10 बासण होंगे, तो वो आपस में कोन टकरावेंगे? तम तीन भाण हो, भाण की तरह रहो, आपस में मिल बांट के काम करो, मौसी का ख्याल रखो, हैं, सुथरे लागोगे सब नै। बेबे, यान बातां में किमे कोन धरया, जितना समझदारी तै रहोगे, तन्नै पढ़ाया लिखाया, सारा काम करया, आसानी तै रहो अपणे प्यार मोहब्बत तै। बेटा, समझदारी तो इनकै पड़ोस में भी कोनी, बस किमे करै सैं वो तो ठीक सै। हमनै तो एक बात का डर लागै है तेरी भाण का, वो दो बहू सैं, वो कम तै कम धमकी तो ना देंदी। हमनै तो बेटा डराई और जा तेरी बेबे। ना मौसी, यान बातां किमे कोनी, मेरी बेबे तै बात हुई थी, वा जो धमकी दे है ना कि मैं तलाक ले लूंगी, मन्नै न्यारा कर दे, मैं मेरी बेबे नै अच्छे दाम समझा दूंगा। अर ये जो कोर्ट कचहरी के थाने इनके चक्कर लागै हैं ना, इनमें मैं सारियां नै देखूं कचहरी में बैठ के, इनमें किमे आणी जाणी कोनी, पूरा घर लुट जाएगा, धरती बिक जाएगी, घर के तीन बांडे हो जाएंगे, भाई अलग अलग हो जाएंगे। अर जो परिवार इकट्ठा चल रहा है ना, इसमें किमे कोन रहा। हम खानदानी परिवार तै हां, खानदान हमनै बढ़िया देख्या है, कोई बात नहीं, तो छोटी मोटी बात ना हो जाए घर में, किसका कोनी होवे। हम पूरा परिवार ने इकट्ठा देखना चाहवां। हे बेटा, भला हो, आड़े बेरा पाट्या करे अक भाई इन बालकां में अच्छे संस्कार सै। हाँ। ठीक सै बेटा। ठीक सै मौसी, अर मैं चालूं। ठीक सै, तू चिंता ना करिए उरे की। ठीक सै मौसी, राम। राम राम बेटा। देख्या, न्यू कहा करे ना, बोले बड्डे के संस्कार सै ना, आड़े काम आवैं सै। इनके माँ बापां के अच्छे संस्कार सै, अर बहू इसकी किसी कामल सै, फेर वा बात सै ना, या बेरा ना कित्ते इतनी अनाड़ी सै, समझ जाएगी। ये भी ना समझेगी तो कद समझेगी और। बन गया नी सारा काम, आधा लाग के कर लिया। भाई। हाँ बेबे। तू कोई आया? मैं बेबे सुबह आया था। भाई, राम राम। राम राम बेबे। फिर इब कित ओड़ जावे है? इब तो बेबे रोटी पचाण लग रहा हूँ मैं। कल बेबे का फोन आया था, मैं कहा एक बार मिल के चालूं, के बात होगी? अच्छा, के बात होगी? चाय पानी पिया? चाय पानी बेबे, मैंने काफी देर हो गया, मैंने जाना रोटी पे। अच्छा। के बात होगी? मन्ने के मैं न्यू लगा थारी बना कोनी। बना तो के करूँ इब, मैं तो बोलदी नहीं। और बोलूँ हूँ तो फिर मेरे भी लपेटी जाऊं गले। किमे नहीं, चला लेंगे भाई, कोई बात कोनी। आगे तो ठीक रहा करांगे भाई, हम भी समझ गए। ना बेबे, मैंने समझा दिया बेबे ताई भी, और थारे ताई भी समझाऊं हूँ, भाण बन के रहा करो, और मैं थारा बड्डा भाई हूँ, और ये छोटे मोटे रोला झगड़ा हमने किम्मे कोनी धरया। दुनिया तमाशा देखेगी, डोलियां पर के खड़े रहेंगे, बेकार में बेइज्जती होगी, है ना? ठीक सै भाई, अगर उसने समझा दिया ना, तो सारे काम ठीक हो जाएंगे। ना बेबे तो कह दी, भाभी काम करेगी, मिल बांट के काम कर लिया करो, मौसी है, के बेरा कै दिन की है, उसकी सेवा करो और आपस में भाण बन के रहा करो। ठीक कहो भाई, आगे तो ढंग ते ही चल लांगे, हमने भी खराब कर रखा है घर। और बेबे, अगर कोई भी दिक्कत हो ना, तो मेरे को किसी टाइम फोन कर लिया करो, मैं आधी रात ने थारे खातर खड़्या पाऊंगा। न्यू ना हो जियो कि उस बेबे का भाई तो कोर्ट में वकील लाग रहा है, बड्डा परिवार तो है। ना भाई, हम ना सोचते इतना, अगर इसा मानना है तो फिर चल भीतर ने, म्हारे तै ही बतला ले थोड़ा सा, खड़े खड़े बोल लेगा, इब तो काम करके आए हैं उड़े। बेबे, फिर आ जाएंगे, रोटी पर जाना मन्ने, और मन्ने बहुत जरूरी है। देख ले, हैं? चल ना भाई, वो भाई कब है, और देख ले, अपने कहने तो नहीं आंदा। चल भाई। बेबे, तन्ने कह दी तुम्हें, थारी हाथ की समझा दी के ढंग से भाई। पूनम ने अच्छे ढंग समझा दी और बैठ के बात कर ली, मौसी भी बैठी थी और पूनम बेबे भी बैठी थी। और कोई बात नहीं, बात छोटी है, तम उससे बड्डी हो, तो प्यार से रहा करो। कोई नहीं, बालक सै, भी समझ जाएगी धीरे धीरे। हाँ, है ना? ठीक सै बेबे, आ जाओ। माँ, भाई यार, आपने बताया भी नहीं मरते। अच्छा, फिर लिया के उठाए? हाँ मौसी, लिया ही, बोले कि बेबे का हाथ की चाय पी के जानी है। अरे तो तगाजा मचा रखा था बेबे, जाऊंगा ड्यूटी पर, जाऊंगा ड्यूटी पर। फिर हमने तो मिला ही कोन था, हम के बतलावां खड़े खड़े गेट में, बता। ठीक सै बेबे, अच्छा, तीनों बहना तो मिल किसा कारा कर रखा हुआ तड़के तड़के। ओहो। ओहो, राम राम। राम राम, राम राम। ओ राजी। आज तो जमा दम लगते। बस, बेबे का फोन आया था। अच्छा। मैं कहा मिल के चालूं एक बार, सब ठीक ठाक सै? और घर परिवार राजी? और राजी, तम सुनाओ। चाय पानी पिया होगा कि नहीं? अरे चाय पी प्या दी थी, खूब बतला भी लिए थे हमने, बखत आ लिया था सवेरे। अच्छा। और फिर आज तो बड़े दिन हम गेड़ा मारे एकदम तो। बस लग गया मौका नहीं हुई। और परिवार राजी सारा? सब राजी। चोखा। यो के ठा था हमने, वो तो हम आ गए, ये लिकड़ता देख लिया, रोक लिया हमने बाहर में। और मेरे की बताइए, नहीं आ रहा था हमने, बाहर की बाहर टपान लग रहे। अरे मगा सारी रात खेतां में पानी लगाओ था। आखिर में फोन करके मानी हुई है। बस रहन दे जोगिंदर, ठीक सै, हो ली बात भाई तुम्हारी। बस। हाँ। कोई बात ना, मैं समझा दिया, बेबे ताई समझा दिया, बाहणा ताई समझा दिया, मौसी तै बात हो ली, और थारे ताई भी कहूँ मैं, परिवार ने ना इकट्ठा करके रखो भारी की तरह। रिश्तेदार हम ही तो जमा बुआरी की ढाल बांधी बैठे हैं, ये चंदे खंडांदी हांडे हैं, किम्मे कोन धरया, मखा काम कर की ढाल, क्यों दुनिया ने तमाशे दिखाण लाग रही हो, फिर इनका कौन सी का कर लिया? कौन सी की बात कौन सी है जोगिंदर, तू भी बड़ा चुप कर रहा कर, तन्ने बड़े छोटे का कोनी बेरा। जब बात सारी होई ले, क्यों बधाण लाग रहा बात ना भाई, बात सुथरी बतला। सारी बात हो ली, देख, ये भी मेरी बेबे है, इनका भी मैं भाई। ना मानने की बात। मेरे एक बेबे कोनी, मेरे तीन बाहण। तीन। ठीक है, और परिवार इकट्ठा रहेगा ना तो हम भी राजी। बिल्कुल, यह बात तो सही है। और हम राजी तो हम भी राजी। यह सब तो बढ़िया और है। दुनिया देखण की है तमाशे। क्यों तमाशा दिखाओ किसे? न्यू कहा करे, समझदारी में घर चाल्या करे सै। हाँ, और अरे ये तो रे, बिना 20 दिन पहले बुला ले तो ठीक था। और घर का कलेश खत्म हो जाए भाई, रोज का खुड़िया हो रहा था। ना, ना तो चुगली चाटियां में किम्मे धरया। ना मानने की बात है। कोन धरया। सारा दिन फोन करना, बात न्यू कहनी, फलाण कहनी, ढिकड़ा कहना, अपना घर आड़े चलेगा। और अपना इब के चुपकी खड़ी है या? ना मानने की। मान गई होगी। हाँ भाई। सारी समझ में आ गई इसके। नू रहोगी तो रोला कोनी हो घर में। मन्ने और गल्ला फीस रही थी, मैं तो बोलिया भी कोनी करती, मन्ने लपेट रही थी, तू न्यू आ रही, तू न्यू आ रही। ठाडी ठाडी बेबे देख, हैं? मिलजुल के काम करया करो, चलोगे। बोली नहीं, कल बताऊंगी तन्ने। ठाडी तो रिश्तेदार नू है ना, मेरा बंडे की रोटी खा जाए। यो ही प्यार बना रहा, मैं न्यू चाहूँ घर में। बस और तो के, हमें तो न्यू चाहवां घर में, काल नहीं, कला घर में बरकत कोनी आ करदी। तेरे भी किमे समझ में आई सै के नहीं, भाई की बात है। ना, सारी आ गई। आज तो माँ गई इतना गला काम करवानी है। घेर में। भाई, आंदा जांदा रहा कर तू, गेड़ा मार लिया कर हफ्ते क में तो दिखा। ना मौसी, तो मैं बात थारी पकड़ ली, मैं संभालता रहूंगा तमने। और किमे दिक्कत नहीं आने दूंगा। इसका ही पा फेर अच्छा, मारदा रहा कर तू गेड़ा। और के, ठीक सै भाई। हाँ। चलो, और मैं बना के खुआ दे तो तेरा भाई ना। और ना मौसी, मैं तो जाऊंगा, घणी देर हो ली। ना, इब कौन जाण दे तने? कई देर हो ली रिश्तेदार, और मन्ने जाणा पड़ेगा। जो मेन बात अपनी या थी, मिलजुल के रहो। ठीक सै बेटा, तेरी माँ ने राम राम दिए। हाँ मौसी। हैं? और बालकां से पुचकार दिए। हाँ। ड्यूटी ठीक चल रही होगी? और ड्यूटी बढ़िया। आ जाया करो कदे तम भी चक्कर मारण ने। हाँ, बस ये कोई काम धंधा का हाला ले तो मैं तो लकड़न पे हूँ, तेरे धोरे खड़्या रहूंगा। अरे भाई, एक बात और बताऊं तमने, ज्यादा आनंद मोबाइल ने छोड़ के परिवार में ध्यान दिया करो। सारा दिन सोशल मीडिया पर देखना, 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 इन छोड़ के अर किमे परिवार ने, बालकां ने, घर ने, बड़े बुड्ढा की सेवा करया करो। एक तो भाई, एक बात और सुन ले, बड़ी भाभी लागूं मैं इसकी, मैं कहूँ कुत्ते बिल्ली की तरह खींचे है, इसने समझाओ एक तो। मैं तो समझ गया, ये भाभी देवर का कोनी दिख के आज। हाँ। भाभी देवर का न्यू झगड़ा था, लिया करे। हाँ, मन्ने गलती मान ली तो कौन जीतता है? आशीर्वाद दे दे।